तो हेलो भाई लोग, फिर लेके आए बड़े तनी के बीच में को बहुत ब्रांड गाना और बहुत ही अच्छा कलाकार जे कर रहा बा चंदन चंचल, सुपर स्टार कलाकार। काहे कि उनकर बहुत गाना बाजल बा और उनकरे वो गाना हम लेके आए बनी जाना। गाना का नाम बा अजगर मजगर बा। बहुत ही बेहतर गाना बा और बहुत ही अच्छा सॉन्ग बा। तो हम चाहब कि जे भी लोग चैनल पे आए भाई लोग प्लीज़ चैनल सब्सक्राइब कर दो और वीडियो देख के जे जन पूरा वीडियो हम दिखाओ तनी। तो सबसे पहले चलो जान, ज़्यादा देरी ना कर ली, वीडियो स्टार्ट किया। वीडियो देख के जान और अच्छा लगी तो कमेंट में जरूर बताइए जान। और पाई तो लील जाइए के नुबेर में छोटे बापोर भाई ये गाना में बानी रानी के फेर में फकारी मारता। पाई तो लील जाइए के नुबेर में छोटे बापोर बा घोटे के फेर में चीज बा देखले भीतरवा के बा चंदन भाई तोरो जवाब नहीं के ज्यादा उड़ा से करता। बाहर कमर खुदा सांस लेता तारे ऊपर रे दादा हमारा तो लागता डर पहिले ना बाबू पहिले में मुहावा पहिले रहता रात भर बाजे लगन में बाजे टेंशन ले भाई खाली पुकारो तारे बिगड़ता मन जो हुआ आइल बा हमरा आगे पीछे लगी आइल बा फंस गइल हमारी गरबा के वीडियो क्वालिटी बहुत समझाई बिगड़बा के एने लड़वा चुअता जगरबा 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 के। अरे वाह जोड़ लेके तार जोड़ लेके भाई तो भाई लोग गाना कैसा लगा, अगर गाना अच्छा लगा तो सपोर्ट करो जान, हमारे को सपोर्ट करो जान।